ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। हरेक शुक्रबार पतिकं न्हूगु ज्याझ्वः ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वये धुनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु बारे नं थीथी पाहांतय्त जिमिसं थन सःताः खँल्हाबल्हा याना वयाच्वनागु जुल। थौं जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु गुथि संस्थानया भूमिकाय् केन्द्रित जुयाः खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। नेपाल सरकारं नेपाःया सांस्कृतिक क्षेत्र, धार्मिक क्षेत्र व जात्रा पर्वयात व्यवस्थित व सुव्यवस्थित ढंगं न्ह्याकेगु निंतिं गुथि संस्थान धकाः निस्वनातःगु दु। गुथि संस्थान निस्वनातःथें गुथि संस्थानं धात्थें नेपाःया जात्रा पर्व नखःचखः न्ह्याकेगु निंतिं सहजकर्ताया भूमिका म्हिताच्वंगु दु ला? थौं थुगु हे विषयलय् खँल्हाबल्हा यायेगु निंतिं थौं जिमिसं पाहां कथं ब्वनातयागु जुल। गुथि संस्थानया प्रमुख प्रशासक किरण शाक्यजुयात ब्वनातयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। किरणजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। सुभाय् दु। लिपांगु अवस्थाय् गुथि संस्थानया ज्याखँ गुकथं न्ह्यानाच्वंगु ति अवस्था दु? नेवाःत धाःसा त झी गुथि सम्पदाया ति एकदम पर्यायवाची रूपं कयागु ति अवस्था दु। गुकथं न्ह्यानाच्वंगु ति अवस्था दु गुथि संस्थानया ति लिपांगु ज्याखँ? मखु, लिपांगु व न्हापांगु धाःसा नं गुथि संस्थान छगू हे ढंगं चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु आः तक नं। थ्व गुथि संस्थान वःगु लगभग 2021 सालय्, 21 सालय् भूमि सुधार लागू यात। भूमि सुधार लागू याये धुंकाः चाहिँ भूमिया प्रति विभिन्न स्वरूपत मध्ये छगू स्वरूप चाहिँ गुथिया स्वरूप यानाः खनेदत, गुथि लागि तयातःगु। अले उ टाइमय् दरबार, उ टाइमय् आः दरबारय् चाहिँ प्रभुत्व अथवा चाहिँ दरबारय् चाहिँ सुयागु प्रति खँ न्यने धायेबलय् चाहिँ आः बडा गुरुज्यू, पण्डितपिं, अले थ्व बाज्या बराजुपिन्सं चाहिँ छगू ज्याखँ चले यायेगु लागि, जात्रा चले यायेगु लागि, पर्व चले यायेगु लागि, अथवा चाहिँ देगःयात छुं ज्याखँ यायेगु लागि, अय् लागि चाहिँ बाज्यापिन्सं तयातयागु सम्पत्ति चाहिँ थ्व चिज हानं नं राजस्वया रूपय् चाहिँ हानं राज्यं लित कायेबलय् ला थ्व ला चाहिँ तःधंगु हे पाप लाइ धइगु प्रति चाहिँ दर्शन का जितः लगे जू अनुसारं। अले व कथं चाहिँ अले थ्व जग्गायात व्यवस्थापन गय् यानाः यायेगु ले धइगु सवाल वःबलय् चाहिँ अले थ्व जग्गा व्यवस्थापनया लागि थुइत चाहिँ थ्व छगू चाहिँ झी जनतायापाखें उठे जुइगु कर राजस्व, अले थ्व गुलि नं गुथिया सम्पत्ति दु खः, उखेंपाखें उठे जुइगु ध्यबायात चाहिँ देवस्व धकाः द्यःयात वइगु प्रति राजस्व धायेमाल का, मखु ला। उइत चाहिँ व्यवस्थापन यायेगु लागि धकाः 21 सालया भूमि सुधार नामधुं 2021 सालय् चाहिँ गुथि संस्थान ऐन 2021 धकाः वयाः चाहिँ गुथि संस्थान स्थापना जुल। अय् धायेबलय् चाहिँ आः झीसं थुइत गय् यानाः थुइकेमाः धकाः धाःसा जग्गा व्यवस्थापन यायेगु निंतिं राज्यं छगू नीति काल। अले राज्यया नीतिया क्रमय् चाहिँ विभिन्न ढंगं चाहिँ थ्व विभिन्न प्रकारया जग्गात वःबलय् थ्व गु चाहिँ गुथि नाप सम्बन्धित, थ्व गुथि धायेबलय् झी नेवाःतय्गु गुथि जक मखु कि, देय् न्यंकया गुथित। झीसं थुइगु गुथि धायेबलय् झी थःगु गुथि। गु गुथि दुने चाहिँ झीसं परम्परागत झी छम्ह हे मनुखं नं चाहिँ छगू समुदायलय् दुने, झीगु थःगु समाजय् दुने, मखु ला, चलन छगू गुथि दुपिं दु नि, मखु ला। कम्ति नं चाहिँ जिं स्वयेबलय् छगू दर्जन ति गुथि मरुपिं धइपिं ला छम्ह सुं नं नेवाःत जुइ मखु। व कथं जक स्वयेगु मखु ला कि छगू ढंगं धायेमाल धाःसा छगू स्वरूप चाहिँ ट्रस्टया रूपय् नं खत, छगू स्वरूप चाहिँ धर्म नाप स्वापू दु। थ्व निता चिजत चाहिँ व्यवस्थापन यायेगु लागि अले जग्गा खनेदत, जग्गायात व्यवस्थापन गय् यायेगु धकाः धायेबलय् चाहिँ अले सुयागु आस्थाया लागि, छु पर्वया लागि, सुयागु मन्दिरया लागि चाहिँ तयातःगु जग्गात खः, व हे जग्गाया आस्थां चाहिँ मन्दिरया ज्याखँत चले यायेगु, पर्व चले यायेगु, जात्रा चले यायेगु धइगु कथं चाहिँ संस्थानया ज्या चाहिँ सुरुवात जूगु दु। छिं धयादिल कि गुथि संस्थान न्हापांनिसें लिपांगु व न्हापांगु धइगु ति मरु, न्हापां सुरुवातंनिसें छगू हे ढंगं चले जुयाच्वंगु अवस्था धकाः धयादिल। व छिं धयादिल गुथिया प्रति जग्गाया प्रति लागि व खास व निस्वंगु ति संस्थान खत। तर व गुथि संस्थानं जुन जात्रा पर्व नेवाःतय्गु ति वा समग्र नेपाः देय्या ति जात्रा पर्व नखःचखःयात व्यवस्थापन यायेत धकाः निस्वनातःगु ति व गुथि संस्थानं चाहिँ ई कथं चाहिँ व जात्रा पर्व नखःचखःयात चाहिँ ई कथं व्यवस्थापन मयाः धइगु ति वय्कःपिनिगु द्वपं दु नि। थ्व खँयात गय् यानाः थुइकेमाः थें च्वं धकाः धाःसा जिं स्वयेबलय् स्वाभाविक रूपं नं झीसं पिने च्वनाः स्वयेबलय् खँ अथे हे खत। संस्थानं छुं मयाः ला, संस्थानं छुं मजुल धइथें जाःगु खँ। तर गुलि यायेमाःगु खः, उलि जुयाच्वंगु दु धकाः जिं नं आः नं धाये फुगु अवस्था चाहिँ मरु। तर खँ छु खः धकाः धायेबलय् जस्तै झीसं आःया जात्रा स्वल धाःसा येँया, येँया, कुमारीया। जस्तै आः तुरुन्तै वयेत्यंगु दु झी चाहिँ जन्माद्यःया जात्रा। जात्रा वयेत्यंगु दु, बुंगद्यःया जात्रा। बुंगद्यःया जात्रा, बिस्काः जात्रा, थुपिं थुपिं फुक्क फुक्क जात्रा चाहिँ संस्थानपाखें चाहिँ व्यवस्थापन यानाः ज्या जुयाच्वंगु दु। खर्चं झें कयाः चाहिँ तर उ खर्च अबलय् गुलि खर्च बीच्वंगु अवस्था दु, आः नं उलि हे खर्च ज्या यायेमाःगु अवस्था दु धकाः थुइत निगू ढंगं स्वयेमाः का। छगू खँ जिं न्हाचः नं धया नि। संस्थानं चाहिँ गुलि यायेमाःगु चिज खः, थौंकन्हय् अवस्था अनुसारं चाहिँ याये फयाच्वंगु मरु, थ्व खँयात स्वीकार यायेमाः। तर खँ छु नं खः धकाः धाल धाःसा थ्व समस्या गय् यानाः सिर्जना जुल धकाः जिं न्हाचः नं ज्वरे यानागु खँ, जग्गाया खँ। सम्पत्ति आयस्ता धइगु झीसं नं स्यू, झी हे नं पुर्खातय्सं स्वल धकाः धाल धाःसा, झी थःपिनि हे निजी गुथि स्वल धकाः धाल धाःसा, गनं न गनं न आयस्ता दुगु गुथि झीसं बांलाक न्यायेकाच्वनागु दु। यदि आयस्ता मरुपट्टि गुथि जुल धाःसा झीसं चाहिँ पुजा सफा जक तयाः नं जाकि निभाः जक पुजा यानाः नं सरे यानाच्वनागु दु। राज्यया स्थिति नं अथे हे खः। आः थ्व गय् यानाः जुल धकाः धायेबलय् चाहिँ आः ततःधंगु जात्रा नाप सम्बन्धित मनूतय्सं ल्ह्वनीपट्टि इस्यु छु धकाः धायेबलय् चाहिँ गु जुगय् चाहिँ थुलि बियातल, आः नं थथे हे खत, मखु ला, 100 रुपियाँ दरया ज्या ला तताइ, मखु ला, थ्व धइगु चिज चाहिँ जितः लगे जू, छु जुल धकाः धाल धाःसा न्हापा जग्गाया भ्यालुएसनया खँ खः। जग्गां चाहिँ उब्जनी जुइ, उब्जनी जुइबलय् चाहिँ आः जस्तै छि छम्ह चाहिँ आः बुंगद्यः दय्कीम्ह चाहिँ छम्ह रकमी जुल धकाः धाल धाःसा वइत चाहिँ निश्चित जग्गा त बिया तइ, गुलि रोपनी जग्गा, गुकिं यानाः चाहिँ व ज्या यानाः नयेत चाहिँ वइत जिन्दगीभर तक गाइ। तर स्थिति ला व हे खः। तर बिचय् चाहिँ आः कानुनया संशोधनया क्रम जुजुं वना वंबलय् चाहिँ अय् जग्गा त नं रैतानी याना छ्वयेगु नामय् चाहिँ जग्गा मिल। जग्गा मिबलय् भ्यालुएसन छु धकाः धाल, थौंसिबें नं चाहिँ जिं स्वयेबलय् 20 वर्ष, 25 वर्ष न्ह्यःयापट्टि भ्यालु दुने झी स्वनिगलय् दुने जग्गाया मूल्यांकन स्वल धाःसा झीसं गुलि रोपनी गुलि धायेबलय् 1 लाख, 1.5 लाख, 2 लाख आना नं मवंपट्टि जग्गा त दु, झीयो मू मू वं थासय् नं। तर व हे जग्गा जब लिक्विडय् परिणत जुल, लिक्विडय् परिणत जुइगु कन्हय् आः नं चाहिँ गुथि संस्थानं व्यवस्थापन यायेगु। जस्तै चाहिँ छम्ह रकमीयात चाहिँ 2 रोपनी जग्गा बियातःगु खःसा व 2 रोपनी जग्गा मियाः चाहिँ आः गुलि ध्यबा दइ ले सा? अले व ध्यबायापट्टि ब्याजं चले याःगु खः। यदि हानं मांनापं बियाछ्वल धाःसा कन्हय् सोर्स ला दइगु अवस्था मरु। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ छुं छुं ढंगं चाहिँ असर चाहिँ परे जूगु खः। तर जिं स्वयाच्वनागु खँ छु धकाः धाल धाःसा जस्तै रथ निर्माणया सवालय् गुलि नं खर्च यायेमाःगु चिज आः नं चाहिँ जिं स्वयेबलय् जुइमाकु चाहिँ जुयाच्वंगु दु, मखु ला। तर वय्कःपिन्सं छु धयाच्वंगु धाःसा गुथ्याःतय्सं जिमिसं चाहिँ धर्मया नामय् धर्म न्हंके मब्यूति हिसाबं जिमिसं थ्व ज्या यानाच्वनागु अवस्था दु। गुथि संस्थानं छुट्याइ यानाजूगु बजेट अनुसार चाहिँ जिमिसं ज्या याये फइगु अवस्था मरु। तर थन काठमाडौँइ गुलि नं ततःधंगु जात्रा जुइ, बुंगद्यःया जात्रा जुइ, अन कुमारीयुति एन्याया जात्रा जुइ, व यक्वपुन्हुति व द्यःपुन्हु नामय् च्वंगुति जग्गाय् चाहिँ आः नं गुथि संस्थानं चाहिँ बालं बियाः चाहिँ व स्रोत चाहिँ कयाच्वंगु दु। तर गुथि संस्थानं अन जुन व जात्रा पूवंकेत ई कथं चाहिँ व व्यवस्थापन यानाब्यूगु अवस्था मरु धकाः नं जिं स्वयेबलय् थ्व खँयात चाहिँ आः ठ्याक्कै चाहिँ वय्‌ले झीसं डाटा न्ह्यःने तयाः खँ ल्हाये जि चाहिँ आः झीत थ्व हे चाहिँ विवाद जक यायेगु जुइ, मखु ला, तर जितः लगे जूगु खँ, जि च्वन्हुसां चाहिँ, जिं यानाच्वनागु खँ अनुसारं चाहिँ, जिं धाइ नि, बी माकु चाहिँ बी फयाच्वंगु अवस्था मरु। व थःगु थासय् खः। जस्तै आः थौं नं मनूतय्सं धाइ नि, नेपाल सरकारया छम्ह चाहिँ पिउन जागिर नल धकाः धाल धाःसा वइत चाहिँ गुलि तलब दइ, मखु ला। आः व पिउनया तलब स्केल तक नं बीमाःगु अवस्था बी फयाच्वंगु मरु। व चाहिँ यथार्थ खः। तर थ्व जूया कारण छु खः धकाः धायेबलय् झीसं थुइकेमाःगु खँ छता निता आः नं दनि। गुलिं हदय् तक चाहिँ स्वनिगः दुने ततःधंगु जात्राया जग्गा त मदये धुंगु अवस्था दु, रैतानी जुयावने धुंगु अवस्था, ध्यबाय् परिणत जुइ धुंगु दु। आः गुलिं गुलिं आः नं दनि। आः व दु चिजय् नं चाहिँ निता चिज चाहिँ जस्तै चाहिँ गुथि संस्थान अन्तर्गतया जग्गा धइगु चिज चाहिँ छगू तैनाथी जग्गा धाइ, गुकी आः द्यःया जग्गा जुल। मेगु छगू चाहिँ खांगी जग्गा धाइ, मेगु चाहिँ अधीनस्थ जग्गा धकाः धाइ, मखु ला। अब अधीनस्थ जग्गा धइगु म्हय्दु जग्गा जुल। व म्हय्दु जग्गा धइगु न्ह्याम्हसिनं न्ह्यागु नं याये ज्यू, म्हय् नं चाहिँ छेँ नं दने ज्यू, म्हि नं ज्यू अवस्था। तर खांगी जग्गा गुगु पति कन्सेप्ट खः, उ इलय् ध्यबाया चलन मजूनिगु धायेमाल का, मखु ला। तर छु धायेबलय् मनूत गय् यानाः सर्भाइभ जुइ धायेबलय् मनूत सर्भाइभ जुइया लागि माःगु चिज चाहिँ उकिं पूर्ति जुयाच्वन। थौं दक्व चाहिँ क्यासय् परिणत जुल। दक्वसित मनूतय्त ध्यबा माःगु। क्यास ला आयो, क्यास ला लिपा ला कम जुयावनी। आः व खांगी जग्गा धइगु चिज जस्तै फुक्क फुक्क जग्गाया जात्राया नाप स्वापू दुपिं रकमीत, झीसं चाहिँ आः पुजारी द्यःपालात जुल, फुक्क फुक्क गुलि नं सम्बन्धित दु खः, अमित चाहिँ फुक्क जग्गा त बियातःगु खः व इलय्। आः तर व चिजय् चाहिँ जिं धाइ नि, राज्य पक्षया छगू कमी कमजोरी वा राज्यं याःगु छगू ढंगया ज्याखँ ला थःगु थासय् दये दु। आः थ्यने धुंकाः चाहिँ झीसं छगू स्वीकार यायेमाःगु विषय छु नं खः धाःसा, थ्व फुक्क चिज चाहिँ झी नेवाःतय्सं नं यानाः नं जू नं खत। थ्व नं चाहिँ झीसं चाहिँ एकदमै गम्भीर रूपं मूल्यांकन यायेमाःगु विषय खः, मखु ला। आः वनाः चाहिँ हानं गुलिसिनं चाहिँ जितः ध्वपं नं बी फु, आः पदय् थ्यन, पदय् थ्यनाः चाहिँ नेवाःतय्सं ला ताःइलंनिसें ला गुथि संस्थानय् खारेज जुइमाः धकाः ला निरन्तर व खँय् नं वये, तर जिं थ्व छाय् ल्ह्वनागु धकाः धाल धाःसा, जस्तै गु व खांगी जग्गा धइगु दु खः। जि आः जीवन हुसां चाहिँ जिगु चाहिँ मुख्य नं चाहिँ आजु धइगु छु धकाः धाल धाःसा व खांगी जग्गा धाःगु त बचय् यायेगु। गुगुं हालतय् झीसं खांगी जग्गा धाःगु पति कम से कम नं झीसं 5 रोपनी जग्गा बचय् याये फत धकाः धाल धाःसा न्हापा रिङ रोडं पिनेगु जग्गा त बिचाः याना ला झीसं, मखु ला। रिङ रोडं पिनेगु अवस्था, आःया रिङ रोडं पिनेगु अवस्था। न्हापा चाहिँ व रोपनी छु आना चाहिँ लाख रुपियाँ मवं चिज थौं करोड दुने ला आना। यदि व जग्गा ल्यनाच्वंगु खः धइगु खःसा ला सुयां रकमीतय्त समस्या त जुइ मखु। झीसं वइले चाहिँ आः छाय् धिबा वन जुइ। व सुनां वा पिउनी, सुनां चाहिँ छु पिउनी, सुनां चाहिँ थ्व बुँज्या याः वनी, वया सट्टा चाहिँ धिबा वल धाःसा ब्याङ्कय् तयाः ब्याज वइ धइगु सोचय् वन। छगू चाहिँ जिं स्वयेबलय् थ्व गु झीगु जात्रा पर्वत असर लाःगु विषय चाहिँ थ्व खः। उकिं आः गु ल्यं दनि जग्गात दनि, हानं दनि, थुके चाहिँ झीसं हे नं गुलिं गुलिं वये दनि, गुथियार धाइपिं, झी हे गुथियार धाइपिं जुल, झी हे रकमी धाइपिं, झी हे चाहिँ द्यःपाला जुयाच्वंपिन्सं नं चाहिँ भरिभरि लोभय् फसे जुयाः चाहिँ विभिन्न ढंगं चाहिँ जग्गाया लोभ यानाच्वंगु दु। मला जिं स्वयेबलय् थ्व चिजत त्वःते माल दकलय् न्हापां। राज्यं चाहिँ बियाच्वंगु खँ धइगु, जस्तै चाहिँ गाक्क बी फु अवस्था मरु हानं। आः छि ला छम्ह प्रशासक अधिकृत, प्रशासक जुयादी गुथि संस्थानयाम्ह। आः जस्तो नेवाःतय्गु न्ह्याबलें द्वपं दु, गुथि संस्थानं चाहिँ नेवाःतय्गु भावना अनुरूपं चाहिँ गुथि संस्थानं चाहिँ ज्याखँ यायेत चाहिँ बजेट फ्यान मबिल धइगु खँ दु। तर छि ला आः प्रशासक जुयादी। व आः ई कथं व बियु लागि चाहिँ छिं गुकथं भूमिका म्हिताच्वनागु अवस्था दु ले? जितः लगे जूगु गय् धकाः धाःसा नेवाःतय्त छु मब्यू धइगु खँ चाहिँ प्रष्ट रूपमा वयेमाः। जि वइगु लगभग 2 वर्ष दइन। 2 वर्ष धइगु चिज चाहिँ लगभग दक्व जात्रा चाहिँ दोहोरे जुइन। जि वये धुंकाः। मखु ला, जिं दक्वसितं धयाच्वना। अले जि छम्ह चाहिँ छु धाःसा जि नं थ्व हे ख्यलं चाहिँ हुर्के जूम्ह मनू खः। जि नेवाः ख्यःया छम्ह कार्यकर्ता खः। मखु ला, जि थ्व हे कार्यकर्ता जुयाच्वंगु कारणं नं थ्व थासय् जि थ्यंगु खः, जिं यानाः मूल्यांकन याना थःत। तर झीगु माग छु खः ले सा, झीसं धइ नि, झीसं अःपुक द्वपं चाहिँ बिया अःपु। जस्तै गुथि संस्थानय् खारेज जुया खँ ला, ठीक जू। खारेज जुइ धुंकाः छु खः ले सा झीगु पलाः छु खः? जस्तै झीसं गय् सोच यानाच्वन धकाः धाःसा जितः लगे जू। झी धाइ नि, जुजु वा धकाः धाःसा झी चाहिँ वनाः चाहिँ जि छेँय् खने सल्लाह याये धाइगु झी नेवाःतय्गु पति। झीत धाइगु पति खँ, मखु ला, थुइत आः मूल्यांकन याये माल जिं। एकदमै थःत चाहिँ मूल्यांकन। अले झीसं चाहिँ छु याः वने, छु काः वने धकाः धाःसा आः गुलिं गुलिंसिनं छगू इस्यु चाहिँ ल्ह्वनाच्वंगु दु का। जस्तै झीसं गुथि विधेयकया खँ ल्हाना, मखु ला। गुथि विधेयक ल्याहां वन का 75 साल। आः गुथि विधेयक ल्याहां वन का, आः छु ले सा? झीत छु गुथि ऐन धइगु हे म्वाः ला? अथवा चाहिँ माःगु खःसा झीत गज्याःगु ऐन माःगु खः ले सा? आः गुलिं गुलिंसिनं धायेगु याः का दु नि। मखु, झीगु लागि चाहिँ छुट्टै ऐन माः धकाः धाल का दु नि। छुट्टै ऐन धइगु। जि व गुथि विधेयकय् नं वये, झी पहिला थुकी निं बहस याये। जस्तै छि धयादिल कि छि नं छगू नेवाः कार्यकर्ता, छि नं थ्व गुथि संस्थानं न्हापा पिने च्वनाः स्वयाच्वनाबलय् ला गुथि संस्थानं यानाच्वंगु ज्याखँत खने मरु धइगु अवस्था जुल। आः छि व हे थासय् थ्यंकाः नं 2 वर्ष दयात नं सुं नं गुथिलय् च्वंपिं सम्बन्धित मनूतय्सं चाहिँ जिमित थ्व माल, व माल धकाः धाः वयाच्वंगु अवस्था तक नं मरुगु अवस्था खः। मरु धकाः नं मधाये जिं, मरु धकाः मधाये, धाः वःपिं दु। स्यूपिन्सं धाः वइ अन। व फुक्क चिज चाहिँ छाय् धकाः धाःसा अन चाहिँ गथे जुइ धकाः धाःसा अन छगू सिस्टम हे नं दु। मखु ला, व सिस्टम दुने चाहिँ झी नेवाःत जुइबलय् झीत खँ ल्हाये अःपुइ, थःगु भाषां खँ ल्हाये दइ। मेपिं मदइबलय् चाहिँ अब अन तक एक्सेस मदये फु, मेगु हे खँ खः। तर थःगु ढंगं अन नं छगू सिस्टम त दु। तर जि वने धुंकाः चाहिँ जिं यानागु चाहिँ आः स्वाभाविक रूपं नं चाहिँ न्हापा नं चाहिँ अन यो दरबन्दी त वृद्धिया सवालय् गन 2 वर्ष जुइ, गन 3 वर्ष जुइ, आः विभिन्न दु का। अब यानावनी क्रमय् चाहिँ गुलिं रकमतय्सं जस्तै जात्रा दिकाबी जिमिसं धकाः धाल धाःसा न्ह्यागु नं पुरा यानाबी। आः व नं स्थिति खः। तर जिं उकथं नं जोरे यायेत्यनागु खँ मखु, जिं जोरे यायेत्यनागु खँ छु खः धकाः धाल धाःसा दयाच्वंगु चिज दरबन्दी, जस्तै आः दकलय् अःपु छगू उदाहरण जिं बी, मखु ला, झीत यायेबलय् चाहिँ ज्याला गुलि बी धाल, 100 रुपियाँ, 150 रुपियाँ, 200 रुपियाँ धकाः धाइ। खये फु, 150 रुपियाँ, 200 रुपियाँ नं खये फु। तर उके दुने यथार्थ छु खः धइगु नं थुइकेमाः। अले छकः चाहिँ थौंकन्हय् यायेबलय् नं छथाय् चाहिँ संस्कृति मन्त्रालय दुने जिं एकदमै झी हे मनूत खः। गनं नं वनाः धायेबलय् चाहिँ जिं ला थासय् धायेमाल न्ह्यागु खँ नं। थासय् धायेमाल, इलय् धायेमाल। अले जिं अन छु नं धया धकाः धाःसा जिं आः नं अथे धया। यदि चाहिँ झीत चाहिँ ब्यू धिबा मगाः का, राज्यं बियातःगु वा संस्थानं धिबा ब्यू मगाः धायेवं तुं झीसं जात्रा दिके फु ला ले सा? झीगु न्हाय्क चाहिँ गन वनी? अय् धकाः धयाः हानं चाहिँ गय् जुयाच्वन उलि हे जुइमाः धइगु खँ चाहिँ मरु। जि वये धुंकाः ला छगू प्रशासकीय भूमिकाय् ला छिं ला थन च्वंपिन्त भावना व मर्म ला स्यू नि, थन च्वंपिन्त छु माः धइगु चाहिँ गुथि संस्थानया कुतलं गुथ्यारतय्त नं मुंकेगु मखु, व विषयलय् चाहिँ जि वये धुंकाः चाहिँ थ्व विषयलय् गुलि जुयाच्वन धइगु खँ चाहिँ जिं धायेगु सिबय् नं चाहिँ वय्कःपिन्सं धायेगु खँ खः। मखु ला, जितः गन तक लगे जू थ्व विषयलय् जि वये धुंकाः गनं नं चाहिँ समस्या जुयाच्वंगु मरु। तर जिं नि गुलि याये माःगु खः उलि चाहिँ जुयाच्वंगु मरु। व याये फइगु अवस्था आः तत्कालया लागि मरु। तर अधिकतम रूपं जिगु थःगु थासय् च्वनाः चाहिँ जिं याये माःगु ज्या चाहिँ यानाच्वनागु दु। तर जितः लगे जू व खँय् चाहिँ थ्व वर्षय् थुलि जुल अथवा चाहिँ नि 200 जुयाच्वंबलय् 300 जुइगु लागि जिं स्वयेबलय् व उपलब्धि मखु। व उपलब्धि हे मखु अरे चिज। तर झीसं चाहिँ नीतिगत रूपमा चाहिँ झीगु छु खः ले सा? व च्वनेमाल। जस्तै चाहिँ जिं न्ह्याबलें नं धायेगु यानाच्वना मखु ला। गनं नं नि आः ततःधंगु देगः द्यःयाथाय् धइगु ला पुजारी जुइपिं मनूतय्गु पति छगू लाइफस्टाइल दइ नि सा। अले व हे लाइफस्टाइल चाहिँ झीसं झीथाय् दुने, स्वनिगलय् दुने कुमारी याइ, त सेवा याइपिनिगु खँ ल्हायेगु ला, बुंगद्यःया पाने जुतय्गु खँ ल्हायेगु ला, अन झी ख्वपय् भैलेद्यःया नायःतय्गु खँ ल्हायेगु ला, छु दु ले सा? व ला छु धायेबलय् झीगु पति थः झीसं थुइकाच्वंगु, थःम्हं यायेमाःगु, झीपिं चाहिँ न्ह्यागुसां झीगु इज्जत मखु, इज्जत धर्म जू मखु, झीगु जातया इज्जत यागु नं खँ खः। मयः धाल धाःसा झीगु जात्रा नि होला। बुंगद्यःया जात्रा मन्ह्याल ला सुया इज्जत वनी ला? झीगु हे यलय् च्वंपिनि इज्जत वनी। ख्वपय् बिस्काः मजुल ला संस्थानत ला धाइ का। गनं नं छुं नं कथं धाइ। सरकारी निकाय खः, कन्हय् संस्थान धइगु मदया नं वने फु, अथवा थुस्यां बांलाना नं वने फु। तर व स्वयां नं तःधंगु खँ दु। झीसं याना वयाच्वनागु, राज्ययात झीसं बियाच्वनागु योगदानया पति चाहिँ झीत चाहिँ पुरस्कार माल कि म्वाः? झीसं ल्ह्वनेमाःगु विषय जिं स्वयेबलय् व थें च्वं दु नि। 200 रुपियाँ, 300 रुपियाँ धइगु चिज थौं नेवाः जुल धकाः भचा थुम्ह मनू वइ, वइत अःपुक ज्या जुइ, व छुं तःधंगु खँ मखु। आः जुल धाःसा जिं 200, 2000 याये फुगु अवस्था जिके नं मरु। नेवाः जुयाः नं याये फइगु अवस्था मरु। कन्हय् न्ह्याम्ह वःसां नं याये फइगु अवस्था मरु। उकिं व सिबें नं चाहिँ झीसं नीतिगत रूपं झीगु छु खः ले सा? झीसं जात्रा चले यायेगु खःसा, झीसं चाहिँ पर्व चले यायेगु खःसा, झीगु पति थ्व तःधंगु सम्पदायात चाहिँ झीसं म्वाका तयेगु खःसा, झी नेवाःतय्गु पति चाहिँ थ्व सांस्कृतिक नीति धइगु छु जुइमाः ले सा? थ्व खँ ला जिं स्वयेबलय् संस्थान नाप जक स्वापू दु ला मखु फु। कन्हय् सरकार नाप स्वापू दु खँ नं जुइ फु। अले सांस्कृतिक रूपं, नीतिगत रूपं न्ह्याःवनेगु लागि ला गुथि विधेयक ला अत्यावश्यक हे खः। जिं उइत अत्यावश्यक धायेगु नं गुथि, झी नेवाःतय् गुथिया लागि नं गुथि विधेयक चाहिँ आवश्यक। तर झीसं चाहिँ वय् ला गुलिं गुलिं नेवाःतय्सं ला धाइपिं नं दु, थ्व गुथि संस्थान धइगु खारेज याःसां ज्यू धकाः धाइपिं नं दु। छगू इलय् ला झी थ्व प्रतिवेदनय् नं गुथि संस्थान चाहिँ खारेज, संस्थान खारेज जुइ व संस्थान बल्लाइ नाप झीगु इस्यु धइगु चाहिँ गुलि स्वापू दइ धइगु झीसं उइत मूल्यांकन यायेमाल दकलय् तःधंगु। संस्थान छगू ला मदइ का, कन्हय् वनाः संस्थान दयेमा अथवा संस्थान मदयेमा। आः जस्तै दयाः नं झीसं ला धयाच्वंगु खँ धाःसा झीत चाहिँ नेवाःतय्गु पति गुगु जात्रा पर्व नाप चाहिँ थ्व गुथि संस्थान चाहिँ सत्ती मजुल, झी थःगु मजुल धकाः धयाच्वंगु खः नि। समस्या ला व हे खः। जिं नं अले जि वने धुंकाः नं जिं धयागु, कम से कम नं मेगु छुं नं मखुसा गुथि संस्थानय् वनेबलय् जि वने धुंकाः नं चाहिँ गुथि संस्थानय् झी गुलि नं चाहिँ नेवाःतय् जात्रा पर्व नाप सम्बन्धित मनूत वनेबलय् चाहिँ थःगु धइगु फिलिङ चाहिँ याकः वने फत धाल धाःसा थौं जिं 200 ध्यबा बियाच्वंथाय् 300 बियागु स्वयां नं तःधंगु उपलब्धि ला व जुइ। उकिं झीगु लागि आवश्यकता चाहिँ जिं स्वयेबलय् ऐन खः दु नि। हानं धयाच्वनागु खँ खः। थ्व गुथि ऐन चाहिँ हयेमाः, मखु ला, थुइत चाहिँ जारी यायेमाः। तर उकी दुने झीगु माग छु खः धइगु चाहिँ झीसं तये सय्केमाल। थ्व खँ खः। आः तर नीतिगत झीसं गुथि विधेयकयागु चाहिँ झीसं विरोध यानाः आःयात ला लित काःगु अवस्था दु। आः माःगु छिं धयादिल, ऐन हयेत ला विधेयक हे माःगु अवस्था जुल। आः थ्व विधेयक हइबलय् चाहिँ स्वनिगलय् छगू परम्परागत गुथित छगू ढंगं चले जुयाच्वंगु अवस्था दु धाःसा, थ्व गुथिया कारणं चाहिँ तराईलय् थारुतय्सं चाहिँ गुथि विधेयक मवयाः यक्व सास्ती फयेमालाच्वंगु धइगु अवस्था दु। वय्कःपिन्त व झीत सम्बोधन यायेगु कथं फरक फरक हयेगु अवस्था दु कि मदु ले? व जिं स्वयेबलय् चाहिँ मखु, आः संघीय कानुन गय् जुइ धकाः धाःसा संघीय कानुन समग्र रूपं चाहिँ आः झीगु मेचीनिसें महाकाली तकयापिं जनता, जाति, समुदाय, जिल्ला, तर छगू हे चस्मा स्वइबलय् ला फरक जुइ नि सा। अर्थ यो मखु, चस्मा धइगु सिबें नं चाहिँ नीति चाहिँ नीतिगत रूपं चाहिँ खँ ल्हायेमाल का झीसं ल्हायेबलय्। जस्तै चाहिँ आः उखुन्हुया गुथि विधेयक नं आः झी हे नेवाःतय्सं थपाय्धंगु आन्दोलन यात। तर छु ले सा थुके चाहिँ प्रपर चाहिँ ला झीसं धाये ला अःपुनि, थथे याइन, सरकारं न्हापा नं जग्गा मदय्के धुंकल, आः नं चाहिँ सरकारं हस्तक्षेप याइन, सरकारया नामय् जुल झीगु छुं हे दइ मखुत, झीगु चाहिँ पुजारीनिसें कयाः झीगु फुक्क फुक्क हे दक्व इमिसं नियुक्ति याइ धइगु खँ वल। खः, उके चाहिँ उयो पति भाषा नं वया खः। तर ए खःसा आः झीत झीगु आवश्यकता छु खः ले सा? झीगु सोभरेन ढंगं चाहिँ यायेगु खः ला, अथवा निजी गुथि धकाः झीत छुट्टै यायेमाःगु खः ला, अथवा चाहिँ राज्य दुने च्वनाः नं चाहिँ हानं झी अलग ढंगं छुं दयेमाःगु खः ला? जिं छगू उदाहरण बी नि। आः भोगे यानाच्वंगु समस्या खः। सकसियां नेवाःतय् दुने, अझ जिं आः छि थः शाक्य कम्युनिटी चाहिँ जिमि बाः बैली दुने चाहिँ दक्वसिया बाः बैली जग्गा दु, मखु ला, अथवा थःथः गुथि जग्गा ला दइ। अले न्हापा ला गुथिया जग्गा धइगु छु धाःसा गुथि धकाः नं च्वये म्वाःनि सा। छु परम्परा अनुसार थकालि जूसा थकालिया नामय् चाहिँ तइ तइ, मदइ हानं मेम्हेसिया नामय् नामसार जुइ, क्वहां वइ। तर थौंकन्हय् ला वये धुन नि, प्रपर्टी भ्यालुएसन ला तःधं जुइगु ला, मनूतय्के व धर्म धइगु नं मदये धुंकल। आस्था नं मन्त, अले आस्था मरुबलय् व आस्था मिखा तइगु ला स्वाभाविक जुल। अले थ्व ला जिमि बाज्याया नामय्, जिमि बौया नामय् जग्गा, जिं छन्त छाय् बीमाः थ्व गुथि खःसां नं? मखुसा जितः छु रिवार्ड याः थुके, थुलि करोड जग्गा ध्यबा वया। थुलि करोड वइबलय् कम से कम जिमि बाज्याया नामय्, जिमि बौया नामय् दु जग्गा ला जितः छुं मबीगु, जिं छाय् याः? धइगु छगू प्रश्न का। अथवा ए मधाःपिं मनूतय्सं नं चाहिँ का म्वाःल थ्व गुथिया जग्गा खः, जिमिगु मखु, जिमि बाज्यापिन्सं यानातःगु, जिमि बौया नामय् लानातःगु, थुइत चाहिँ झीसं त्वःता बीमाल धाःसा, आः नामसारी यायेमाल धकाः धाःसा कानुनी रूपं गुलि समस्या। बौम्हेस्यां काय्म्हेसिगु नामसारी यायेत समस्या मखुत। तर आः जस्तै चाहिँ जिगु नामय् दु, छिं जिं छगू हे गुथि, जिं चाहिँ आः छिगु नामय् चाहिँ नामसारा नां बीमाल धकाः धाःसा राजीनामा यानाः ट्याक्स पुले माल। भ्यालुएसन करोडौँ, लाखौँ रुपियाँ ट्याक्स पुले मालाच्वंगु दु। अले मया, अब जग्गा हे मरु हानं, करोडौँ मरु। उकिं लाख खर्च यानाः चाहिँ करोड बचय् यायेमाःगु अवस्था जुइगु ला। व नं सुयागु जग्गा ला, झीगु थःगु हे जग्गा। उकिं थुइत चाहिँ झीसं गय् यानाः सम्बोधन यायेबलय् थ्व राज्यया नीति मदयेगु सिला मजिल। उकिं कम से कम नं जिं धया छुं छुं चिज उखुन्हु विधेयकय् नं वःगु दु व खँ त मखु ला। तर उइत अझ नं इनलार्ज मजूनि। उइत इनलार्ज यानाः जिं नं यक्व थासय् धयाच्वनागु चिज चाहिँ कन्हय् वनाः गुथि संस्थानया कार्यालयं नं, गथे झीत वडाया कार्यालयं नं चाहिँ सिफारिस बी नि, फलानाम्हय्सिया काय् फलानाम्ह खः, फलानाम्हय्सिया फलानाम्ह, थ्वम्ह काय् दु धकाः सिफारिस नाता बिल कि चाहिँ झी नामसारा जुया वइ थें तुं हे गुथि संस्थानया छगू कार्यालयं नं चाहिँ थ्व फलानापिनिगु निजी गुथि खः। निजी गुथि दुने चाहिँ थिमि थुलि थुलि परिवारं याइ, थ्वं थ्व थ्व ज्या याइ, थ्व ज्या याइगु कारणं इमि गुथिपिं निर्णय अनुसारं चाहिँ फलानाम्हय्सिया नामय् नामसारा नां ब्यूसां ज्यू धइगु छगू सिफारिस आधारं नामसारा जुइमाल। अज्याःगु कानुन ला झीत आवश्यक खः ला कि मखु? व धइगु चिज ला कानुन मदय्कं बने जुइ मखु, ज्या जुइ मखु। थ्व जुयाच्वंगु झी नेवाः समुदाय दुने यक्व हे समस्या जुयाच्वंगु दु। गुलिं जग्गा चाहिँ आः थःथःपिन्सं नयेकाः कन्हय् वनाः ला आः थौंकन्हय् छु मानि धकाः सुनां गुथि धयाच्वनी नि, सी गुथि धकाः पियाच्वनी ला थौंकन्हय्? मखु ला, अथवा चाहिँ जितः समाज मानि करोडौँ उइके चाहिँ अथे चित्थां लाः थें तुं ध्यबा दत धाःसा, अले वं समाज नं धयाच्वनी मखुत, गुथि नं धयाच्वनी मखुत। अले अज्याःगु झीसं चाहिँ अले कन्हय् मुद्दा यानाः याये मालसा गन गन चाहिँ वय् ला निजी गुथि धकाः झने जुयाच्वंगु दइ, गन झने जुयाच्वंगु दइ मखु। झने मजुल धकाः धाल धाःसा ला अथें नं उत छुं याये फइ अवस्था मन्त। थुपिं थुपिं फुक्क फुक्क चिजत नं समाधान यायेगु ऐन हे खः, कानुन हे खः। उकिं निंतिं झी नेवाःतय् निंतिं नं आवश्यक थ्व। आः छगू पक्ष व झी नेवाःतय्सं आः वाः चाय्केगु लागि वाः चाय्केच्वंगु अवस्था मदु छिं धयादी थें। वाः चाय् मचाय्कू धायेगु सिबें नं चाहिँ लागि ला गुथि संस्थानं नं छुं भूमिका म्हितेमाः जुइ नि सा। एकदमै खः, आम खँ चाहिँ जस्तै आः जस्तै गुथि संस्थानं नं ए थ्व थथे खः नि धइगु चिज ला व छगू अवेरनेस हे फैलासा ला। व जुइबलय् ला गुथि संस्थान उखुन्हु विरोध याःपिन्सं ला स्वांमाः ज्वनाः झन स्वागत याइगु अवस्था खः ला कि? तर मखु, उकिं नं चाहिँ आः उखुन्हुया पति विधेयक वंबलय् गुथि संस्थानया भूमिका चाहिँ एकदम कम जुल। जिं उलय् ला जि मखु नि मखु ला, जिं बुझे याना व। आः गु टाइमय् चाहिँ अन ड्राफ्ट जुयाः वने धुंकाः चाहिँ गुलिस्यां ला गुथि संस्थानया अगुवाइलय् गुथि संस्थान खारेज जुइगु डरं नं व आन्दोलनयात अझ मलजल यात धइगु नं व सिबें नं मेमेगु फ्याक्टर त दु मखु ला। व खँ फुक्कं ल्हानाच्वन ला जिं स्वले छि ई चाहिँ काइ मखु मखु ला। उकिपाखे चाहिँ मवने। तर जितः लगे जूगु खँ छु खः धकाः धाःसा गुथि संस्थान धइगु छगू संस्था जुल का, मखु ला, नेपाल सरकारया छगू संस्था। अले उइत हे माःगु कानुन का। अले उइत हे माःगु कानुन वं गय् माःगु धकाः धायेगु सरोकार क्यनेगु थाय् तक चाहिँ खः, तर निर्णय यायेगु निकाय गन धाःसा अझ नं सरोकार वाला मन्त्रालय, अझ नं क्याबिनेट हे खः। जिमिसं ला, वय्, जस्तै आः नं चाहिँ जिं धायेगु छु धाःसा, एज अ जि प्रशासक जुयाच्वंगु नातां चाहिँ समस्या छु दु धइगु चिज चाहिँ जिं मन्त्रालयय् तयेगु खः। अथवा चाहिँ आः नं छगू समिति दय्कातःगु दु, व गुथि विधेयकत चाहिँ मस्यौदा न्हापायात स्वयाः नं चाहिँ आः परिमार्जन यायेगु, समस्यात समाधान यायेगु धकाः आः झी हे नेवाः ख्यःयापिं नं उकी दु तयाः चाहिँ छगू समिति बने जुयाच्वंगु दु। उकी जितः नं चाहिँ स्थायी आमन्त्रित रूपय् तयातःगु दु, जिं नं वनाः निकः स्वकः खँ ल्हानागु दु। तर थन जिमिसं ल्ह्वनीगु खँ धइगु थ्व ला जिमिसं नं थू नि। तर उकिया लागि चाहिँ लबिङ चाहिँ झी दक्वस्यां नं याः वनेमाल। बरु आः जिं ला छु नं धयाच्वना धकाः धाःसा कम से कम नं थ्व हे ख्यलय् पति छम्ह मनू ला दु नि सा। जिगु छगू भूमिका संस्थानया प्रशासक खःसा, मेगु भूमिका धइगु चाहिँ छगू नेवाःतय् ख्यलय् चाहिँ जिं नं छुं यायेमाः धइगु जिगु नं छगू भूमिका ला खः। तर व चिजत चाहिँ कम से कम चाहिँ जिं स्वयेबलय् आः झी गुपिन्सं नि, झीसं चाहिँ आः झी न्ह्यलुवा धकाः धयाच्वना अथवा झी विभिन्न संस्थात दु, छलफल यायेमाल। जिं व्यक्तिगत रूपं ला धयाच्वना। तर जि थःम्हं हे वनाः चाहिँ फलानागु संस्थाय् वनाः थथे यायेमाल धकाः धाये वन। जिके, जितः व ढंगं वने मछिनिगु अवस्था नं दु। उनी स्वयाः नं गुथि संस्थानयात इनिसिएसन चाहिँ मखु, कन्हय् गुलि नं अछिलय् दुपिं चाहिँ अन नायःत दयेफु, मखु, कन्हय् चाहिँ जस्तै व मस्यौदा तयार जुइगु अवस्था चाहिँ खः, मखु ला, मस्यौदा तयार जुइगु अवस्था, आम्ल छलफल यायेगु लँ दु। हानं व नं वनाः चाहिँ लिबाये धुंकी खः ला, मखु, लिबायु खँ सिबें नं चाहिँ गय् धाःसा न्हापायापिनिगु खँ न्यनाबलय् नं, न्हापा च्वनावंपिं, जुयावंपिं के न्यनाबलय् नं अमिसं छु ला धाःसा छलफल यायेमाः धइगु धाय्क धाय्क यानाः चाहिँ मन्त्रालयं चाहिँ थःगु ढंगं न्ह्याः वन धइगु चाहिँ अन संस्थानय् नं असन्तुष्टि दु। अले संस्थानं गु ढंगं चाहिँ छु छु तयेमाः धकाः तइगु चिजत नं उकी दुथ्यानाच्वंगु मरु। वा फरक ढंगं मेगु ढंगं वःगु दु धइगु खँ त दु। असन्तुष्टि संस्थान दुने नं दु छु व विधेयकया प्रति। तर उकिं निंतिं ला अब न्हाचः छिं धयादी थें थ्व आन्दोलन चर्के जुयाः चाहिँ व ल्याहां वं धइगु चिज संस्थानया लागि छुं छुं हरय् ठीक जुल धाइपिं नं दइ। तर आःयागु परिस्थिति चाहिँ हानं वये धुन। संस्थानया प्रमुखया नातां धायेमालीबलय् छु धाःसा कन्हय् मन्त्रालयया खँ, कन्हय् क्याबिनेटया खँ धइगु चिज चाहिँ संस्थानय् तुंच्वन धाःसा चाहिँ मानामाः अवस्था वइ। तर व सिबें नं तःधंगु खँ जिं धयागु चाहिँ झीसं चाहिँ लबिङ चाहिँ यायेमाल दुने नं। लबिङ नं झीगु आवश्यकता छु खः ले सा? झीसं धाये ला माल नि। नेवाःतय्त छु माल ले सा? आः गथे कि मेपिं चाहिँ तर नेवाःतय्त व हे गुथि विधेयकं नेवाःतय्त सम्बोधन यानाच्वनागु अवस्थाय् चाहिँ हानं तराईलय् पहाडी क्षेत्रय् चाहिँ अन्याय जुइगु अवस्था ब्वलनी धइगु नं व खँ त दु नि सा। जस्तै अबलय् नं तत्कालीन सांसदतय्सं ला थ्व खँ ला थ्वय्काच्वंगु अवस्था खः नि। जिं स्वयेबलय् चाहिँ आःयागु अवस्था झीगु खँ धइगु चिज चाहिँ छिं न्हाचः धयादिल, थ्व संघीय मेची महाकाली तक छगू हे जुइगु अवस्था मखु, मखु। झीगु नेवाःतय् हकय् चाहिँ पिनेगु हकय् खँ ल्हायेबलय् फरक खँ दु। झीगु हकय् खँ ल्हाये माल धकाः धाःसा झीगु हकय् दुने झीगु निजी गुथित। झीत छु स्वायत्त बी मखु, निजी गुथित चाहिँ यक्व दु झी दुने। आः उखुन्हुया प्रब्लम धइगु जिं थुपति खँ। व विधेयकया समस्या धइगु चिज चाहिँ विधेयकं चाहिँ निगू जक गुथिया प्रकार यात। छगू चाहिँ सार्वजनिक गुथि, छगू निजी गुथि। निजी गुथि। आः राजगुथि न्हापा तयातःगु ले। सार्वजनिक धइगु चिज चाहिँ जस्तै आः झी दुगुति सी गुथि नं सार्वजनिक रूपय् काल का। निजी गुथि धइगु नितान्त रूपं आः जिमि दाजुकिजा निम्ह दत धकाः ला, जिमि निम्ह दाजुकिजा मिले जुयाः चाहिँ जिमिगु परिवारया नामं, बौया नामं, मांया नामं छुं चाहिँ जिमिसं ट्रस्टया रूपय् दय्काः, गुथि धकाः दय्कल धाःसा व चाहिँ निजी जुल। व धुंकाः बाहेकया फुक्कं चिज चाहिँ सार्वजनिक। सार्वजनिक गुथि फुक्क सुनां स्वइ धकाः धाःबलय् संस्थानं स्वइ धाल। अय् धायेबलय् छु धायेबलय् झीगु पति चाहिँ सनागुथि, झीगु पति चाहिँ गुलि नं चिचिधंगु मेगु फुक्कं फुक्कं गुथित दु नि। बाः, बै, त्वालय् झीसं न्यानाच्वंगु गुथि फुक्क ला हानं नं चाहिँ संस्थान मातहतय् लाःगु जुल। संस्थान मातहतय् दुने ला थुलि वय् ला नि ग्यानापु खँ नं दु। गु चिज चाहिँ उकिया लागि आवश्यक हे मखु जु। समस्या अन खः। देगलय् अन द्यःपाःतय् नं सिकया फुक्कं फुक्कं दु का। जस्तै समिति गठन यायेगु दु, समिति गठन यायेबलय् चाहिँ आः अन पति चाहिँ छु समितिया पति मनूत चाहिँ तलब अन नकेमाः, कर्मचारी अन छ्वया विभिन्न खँत दु छु। आः व चिज चाहिँ जस्तै ततःधंगु चिज का, जस्तै झीसं नां काये माल धकाः धाःसा ततःधंगु मठ मन्दिर त दु। कन्हय् ला सम्बन्धित मनूत स्वयाः सम्बन्धित थासं पिने च्वंपिं मनूत वयाः अन व नं छगू खँ खःसा मखु। कन्हय् वनाः न्ह्याम्ह नं जुइ फु का। छगू झीगु गु परम्परा दु, गु झीगु प्रथा दु, गु झीगु रीतिरिवाज दु, व चिज स्वयाः फरक ढंगं नं वने फत नि। मखु ला, कन्हय् सरकारं राज्यं नियुक्ति यानाबीपिं मनूत वयाः ला सु दुहां वने ज्यू, सु दुहां वने मज्यू नाप सरोकार मन्त। उकिं अय् खँ ला यक्व दु। उकिं थ्व नितान्त चाहिँ थ्व निगू स्वंगू खँयात चाहिँ जिं स्वयेबलय् समस्याया विषय खः। नीतिगत रूपं पिहां वःगु समस्या। अले उकिं अय् चिज धइगु चिज ला थ्व नेवाःतय् लागि, थ्व चाहिँ तामाङतय् लागि धकाः धयाच्वने म्वाः नि। अय् झी थें जाःगु ला तामाङतय् नं दु। झी थें जाःगु थारुतय् नं दइ। चिचिधंगु निजी ला नं दु नि। तर व फुक्क चिज त नीतिगत रूपं याइगु चिज चाहिँ अमिसं चाहिँ समस्या छु यात धकाः धाःसा लागू यानायंके फःसा लागू यानायंके, लागू मजूसा चाहिँ आः मजुल का धइथें जाःगु पति खँ यायेत्यन। छु राज्यं चाहिँ अझ द्वइत भूमिका चाहिँ म्हिते मज्यू। गुथि विधेयक 75 या पति समस्या धइगु चिज व का। उकिं मूल खँ व खःसा झी नेवाःत आः छु आवश्यक ले? जिं धया नि, झीत चाहिँ आः दयाच्वंगु गुथित सुनानं सरकारी संस्थां नियमन यायेमाःगु झीत लगे जूगु आवश्यकता मरु। तर गु जिं नकतिनि ल्ह्वना नि, जग्गाया सवालया समस्या। व समस्याया लागि ला सरकारी निकायं चाहिँ नियमन मयाकं अथवा सरकारी निकायलय् चाहिँ, निकायं छुं मच्वय्कं ला जुइ मखु। जस्तै चिकिचाधंगु मेगु छगू उदाहरण बी। झी चाहिँ छुं नं छगू चिकिचाधंगु क्लब वा टोल सुधार समिति जक दय्कूसां नं सरकारं दर्ता मयाकं ला छुं जुइ मखु, जुइ मखु। सिडिओ कार्यालयलय् दर्ता याये माल। दर्ता याये धाःसा छितः प्यान नम्बर बी, प्यान नम्बर बी धाःसा छितः चाहिँ छिं ग्वाहालि नं काये दइ, मखु, ग्वाहालि नं काये फइ, ग्वाहालि नं बी फइ, ज्या नं याये फइ। आः जस्तै झी नं चाहिँ आः गुथि का, विभिन्न गुथि दत। आः गन गुथि गन दर्ता याये ले समस्या ला दु नि, व जिं न्हाचः धया प्रपर्टी सवाल दु। जग्गा चाहिँ कन्हय् सुया नामय् तये ला, फलाना गुथि धकाः नामय् लाल पूर्जा पिकायेत ला व दर्ता जूगु संस्था ला दयेमाल। आः गन दर्ता याये ले? सिडिओथाय् दर्ता याना जस्तै चाहिँ झीगु गुथि ला गय् जुइ धाःसा गुलिं वर्षय् छकः जक याना चाहिँ, गुलिं ला 5 वर्षय् छकः जक याःगु गुथि दइ, गुलिं ला 12 वर्षय् छकः जक याःगु गुथि दइ। अय् गुथि चाहिँ झीसं दँय्‌दसं चाहिँ हिसाब क्यनाः व सिडिओथाय् वनाः व याये फइगु अवस्था नं मरु। उकिं थय् थय् चिजत चाहिँ सम्बोधन याये नं आवश्यक थौंकन्हय्। राज्य नाप झी गय् यानाः जुरे जुइ ले? सरकारं कन्हय् सहयोग छिं धयादी थें आः मेन प्रपर्टी खः, आः गुथि छिं धयादी थें दर्ता यायेगु लागि सम्बन्धित निकाय धयादी गुथि संस्थानय् खः। कन्हय् व गुथि संस्थानय् दर्ता याःनिबलय् हानं चल अचल सम्पत्ति थःगु छिं न्हाचः, गुथि संस्थानं कइ धकाः गुलिस्यां चाहिँ चलाखीपूर्ण गुथ्यारतय्‌गु नामय् नं दर्ता यानातःगु अवस्था दु। व याइ ला धकाः नं कन्हय् हानं उकी गुथिलय् हस्तक्षेप जुइ ला धकाः नं वय्‌कःपिन्सं व यानाच्वंगु अवस्था खः नि। उकिं थुकिया लागि झीत आवश्यक छु खः ले सा? धायेमाल का झीसं नि। जस्तै झीसं झीगु आः निजी रूपं चले जुयाच्वंगु गुथित दु खः। व गुथिया सम्पत्ति चाहिँ गुथ्यारतय्‌सं हे चाहिँ चले याये दइ धइगु ग्यारेन्टी दत ला? ग्यारेन्टी मरु नि, आः त मखु, व ग्यारेन्टी बी फइ मखु, मखु। व याये धइगु ला कानुनया व्यवस्था याःगु खः नि। सुनानं बी म्हुतुं धयां जुइगु चिज ला मखु। टिप्पणी उठे यानाः सदर जुइगु चिज नं विषय मखु व। झीसं विधेयक दय्केगु दुने चाहिँ विधेयकय् व चिजत चाहिँ इन्क्लुड याये माल का, झीसं गनं नं माग तये ला धकाः धइगु का। झीगु छु खः ले सा भ्वाइस, जिं धयाच्वनागु वया का छु। झी नेवाःतय् लागि, नेवाःतय् गुथिया लागि चाहिँ राज्य नाप ला जुरे मजुसे मखुत गन न गन। न्हापा थें तुं झी राज्य नाप छुट्टै जुना, मखु ला, राज्य अलग, झीगु गुथि अलग धकाः च्वने फुगु अवस्था झीके हाल मरु। गुगुं गनं नं जुरे जू वइ, झी विभिन्न समस्यात वये धुंकल। अले व चिजत चाहिँ समाधान यायेत झीत गुलि ले सा गन तक जुरे जुइ खः। थुलि थुलि चिज चाहिँ अनतिक्रमणीय धाइ नि, थुलि चिज चाहिँ सरकारं थी मरु। थुलि थुलि चिजय् चाहिँ सरकारं जिमित सेवा बीमाः धाये ला माल नि सा। व ला खत नि, उलि ला याये ज्यू। आः कन्हय् वनाः सरकारं धाइ जुइ चिज, जस्तै चाहिँ झीसं सिडुलय् संस्था दर्ता यायेबलय् नं संस्था बन्द जुल ला सरकारया नामय् वनी धकाः धाइगु चिज ला। कन्हय् आः गुथि हे मरय् वनाः थ्व सम्पत्ति ला सुइके वनी? सम्पत्ति ला सरकारया मनूया मखु, निजी सम्पत्ति नं, जिगु सम्पत्ति जिके चाहिँ कम से कम 10 रोपनी काठमाडौंलय् जग्गा दु का। जि सुं हे चाहिँ हकदार त मरु, जि मन्त धकाः धाःसा व प्रपर्टी गन वनी धाःसा राज्यं काइ नि होला। निजी सम्पत्ति ला काये फु धकाः धाइ नि। उकिं झीत नं अन दुने चाहिँ झी आः थथे जुल चाहिँ झीत मदइ, झी वनी, झीके आः छु दु ले सा याःसा। ठीक जू, गुथि संस्थान गुलि गुथितय्सं ला राज्यं ब्यूगु सुविधा तक नं कयाच्वंगु अवस्था मरु, मरु, मरु। छाय् धाःसा कन्हय् चाहिँ व राज्यं उकी हस्तक्षेप याइ धकाः कयाच्वंगु अवस्था मरु। लिपांगु अवस्थाय् काठमाडौं महानगरपालिकां विभिन्न गुथितय्त चाहिँ सहुलियत दरं, जस्तै वय्कःपिन्त छेँ दनेगु लागि चाहिँ व आर्थिक रूपं ग्वाहालि यानाच्वंगु अवस्था दु। तर थःपिन्के बुँ दयाः नं, तर व कन्हय् वय्कःपिन्त ग्वाहालि दन धाल धाःसा चाहिँ लिपा हस्तक्षेप जुइ धकाः नं व दनाच्वंगु अवस्था मरु नि। व छु, चेतनाया अभाव? चेतनाया अभाव धाःसा मखु, मखु, राज्य व नितां चिज खः का नि। जस्तै चाहिँ राज्यं नं झीत अय् यानातल न्हापांनिसें। व ला झीके अनुभव दु नि सा। न्हापा छु धकाः धाःसा वय् ला नि, झीसं चाय्कं मचाय्कं झीगु नं गुलि थःगु नं योगदान दु जुइ व जुइ ला नि। राज्यं जक यात धयागु मखु ला कि, थ्व जग्गा, गुथिया जग्गा प्रपर्टी मदय्केगु लागि गुथ्यारत जक एकदमै दुरु म्वःल्हुयातःगु ला खः धकाः गय् यानाः धाये फइ धयागु का। गुथ्यारतय्सं मक्यंकं चाहिँ जग्गा सुनां सी ले? राज्यं सी? झी हे खः, झी हे मनूत खः। न्हापा निजी गुथि चाहिँ जग्गा मी जूबलय् व राजगुथिया जग्गा चाहिँ राजगुथिया लगतय् मरु, थ्व निजी गुथि खः धकाः चाहिँ सट्टा भर्ना तये जूबलय् घोष तयाः चाहिँ याये जूगु टाइमय् ला यानाच्वंगु दु। आः जब निजी गुथि धयागु गय् यानाः छुं नं यानाः मी मजिल, आः व निजी गुथि फुक्क हानं राजगुथिया खः धकाः यानाच्वंपिं झी हे खः नि सा। गुथि नाप सम्बन्धित मनूत हे खः। अय् फुक्क हे गुथ्यारत चाहिँ दोषी धकाः धयागु मखु। व कारणं यानाः चाहिँ झीके दुगु व स्वार्थ नं खः स्यंगु चिज। अले मेगु धयागु चिज चाहिँ राज्यं झीत न्हापांनिसें यानाच्वंगु व्यवहार खः। व जूगु कारणं झीसं राज्ययात विश्वास मयाना। अले वइबलय् चाहिँ कन्हय् कानुन बने जुइ राज्ययात चाहिँ विश्वास यायेगु वातावरण चाहिँ गुकथं ब्वलंके फइ ले सा? ब्वलंके धयागु मखु, जिगु आजु धयागु नं व हे खः। मतलब कम से कम जितः नं चाहिँ आः व इलय् छाय् नियुक्ति जुल धयागु खँय् चाहिँ जितः लगे जूगु खँ, जि थःम्हं मूल्यांकन विषय चाहिँ थ्व विषययापट्टि छगू पुलया भूमिका चाहिँ म्हिते फु, म्हितेमाः, म्हितांकी धयागुपट्टि आशां चाहिँ तःगु जुइमाः। आः व नेपाःया राजनीतिक कालखण्ड दुने विभिन्न ढंगं छु छु जुयावन मखु ला, व थःगु हे थासय् दु। आः नं चाहिँ जिगु कुतः धयागु व हे खः दुने। झी चाहिँ आः व थ्व स्वापू दय्केगु अवस्था, पुल जब दयाच्वंगु इलय् चाहिँ कम से कम वारी व पारी याये नु सा। आः पुल हे मरु इलय् ला वय् ला नि कन्हय् खुसिं चुइकायंकेल धयागु नं ग्यायेमाःगु अवस्था खः। तर जब पुल दु न्हय् धकाः ला ठीक जू वने का। वनाः बच्छि तक अन वनाः चाहिँ झी वारी च्वनाच्वंगु दु, पारी थ्यंकेमाःगु दु। पारी वनाः चाहिँ झीसं खँ ल्हानागु झीत मिले मजू, हानं झी थःगु थासय् ल्याहां वये का। तर झीगु खँ ला धाः ला वने माल। झी वने ला माल। छु ले सा झीगु माग? हानं जुयाच्वंगु दु, छाय् धाःसा नेपाःया आः संविधानया अनुसारं नं चाहिँ 72 सालय् संविधान जारी जुल। निश्चित समय दुने संविधान नाप चाहिँ ज्वःलाक चाहिँ कानुनत निर्माण यायेमाःगु राज्यया दायित्व दु। कन्हय् सुनानं चाहिँ आःतक ला मयाःनि, कन्हय् सुनानं चाहिँ मुद्दा तयाबिल वा रिट तल धकाः धाःसा अदालतं चाहिँ सर्वोच्चं तुरुन्तय् चाहिँ 6 महिना भित्र दय्कि, 3 महिना भित्र दय्कि धकाः चाहिँ आदेश याये फुगु अवस्था दु। आः मयाः, तर याइबलय् ला अले झीत आवश्यकता मरु, जिमित मरु, झीगु आन्दोलन धयागु चिज ला जुइ मखु। आन्दोलन धयागु हानं न्ह्याबलें थन नं फइ मखु। उकिं अय्जूगु कारणं यानाः जिगु इनाप विशेष यानाः चाहिँ झीगु माग छु खः, झीगु आवश्यकता छु खः, झीसं छलफल याये माल। न्ह्याबलें चाहिँ थ्व संस्थान ज्यालय् मजू, संस्थान आवश्यक हे मरु, गुथि विधेयक चाहिँ ज्यालय् मजू, हे मजू धयागु कथं सोचे याःगु खःसा झीगुपट्टि थुगु, झीगु गुथि नाप सम्बन्धित चिज थुइत चाहिँ गय् यानाः सम्बोधन याके धयागु चिज झीसं खँ ल्हाये माल। आः जस्तै चाहिँ आः गुलिं गुलिंसिनं धाइबलय् शुद्ध झीगु चाहिँ नेवाःतय् अलग छुट्टै ऐन जुइमाः धयागु। अय् धयागु जिं थुगु ला छु धकाः धाःसा झीत चाहिँ संघीय सरकारं चाहिँ कानुन दय्काबी धकाः धयाच्वंगु दु। अले झी चाहिँ महानगर स्तरय् चाहिँ वये हो। कुमारीया सवालय् खँ ल्हायेगु खः धाःसा, बुंगद्यःया सवालय् खँ ल्हायेगु खः धाःसा, मखु ला, बुंगद्यःया सवालय् यल महानगरपालिकां थःगु नियम दय्काः चाहिँ न्ह्याः वने फु। आवश्यकता मरु, व कन्हय् गुथि संस्थान धकाः ज्वनाच्वने हो, छगू पर्व, छगू जात्राया लागि। कुमारी यात्रायात अझ नं भव्य यायेगु, कुमारी जात्रायात अझ नं भव्य यायेगु सुविधा बी फुक्क चिज चाहिँ महानगरपालिकां थःगु चाहिँ कानुन दय्काः चाहिँ लागू याये फु। अले झी उलि हे सीमित जुइ हो। झीत राज्यं, राष्ट्रं, मखु ला, राज्यपाखें सम्बोधन यायेमाः नं धयाच्वनी हो। कुमारी जात्रा जुइबलय् राष्ट्र प्रमुख वयेमाः नं धयाच्वनी हो। अले झी चाहिँ जिमित चाहिँ अलग छुट्टै नेवाःतय् जक धयो चाहिँ सुनां धाः, व हे धयो सुनां जारी याइ धयो। नेवाःतय्सं चाहे जुइच्वंगु ला राज्यपाखें हस्तक्षेपकारी भूमिका मखु कि स्वायत्तता चाहे जुइच्वंगु हो, व हे ला धयो, व चिज धयो छौ ऐनय् दुने वयेमाल। जस्तै आः नं देवानी संहिता धाःगु दु, फौजदारी संहिता धाःगु दु, झीसं मानय् याये मखु धकाः जिल। झीगु परम्परा ला दु नि। परम्परा स्वयां फरक धंगु नं कानुनत दु। थौंकन्हय् समानताया खँ। आः दु, व्यवहारय् चले जुयाच्वंगु खँ अलग हे दु। झी चाहिँ दुकाये ज्यू, दुकाये मज्यू, थी त्यः, थी मत्यःया खँ। गन लागू जू, गन लागू मजू, थःगु थासय् दु का। तर कानुनी रूपं स्वयेबलय् ला थ्व जिमिगु परम्परा धकाः झीसं धाये फु ला धकाः धयो का। आः छि ला प्रशासक जुइ, छि ला जस्तै छि आमन्त्रित दुजः नं जुयादी धकाः धयादिल प्रतिवेदन दय्केगुलिइ। आः छि आः गुकथं ड्राफ्ट जुइच्वंगु अवस्था दु, छिं ला अन ला स्वइच्वंगु अवस्था दु, छिं ला थन ग्राउन्ड लेभलय् नं खँ, सम्बन्धित निकायं नं मधाःसां नं छुं भतिचा ला छिं थूति चाःति ला अवस्था ला खः नि। थ्व विषयलय् जिं न्हाचः नं धया। जिगु द्वै भूमिका दु, मखु ला, छौ भूमिका धयो संस्थानया प्रशासक, छौ भूमिका धयो थ्व। कन्हय् वनाः चाहिँ, कन्हय् जुइ धयो जि संस्थानया प्रशासकया भूमिका खः। अले अय्जूगु कारणं यानाः चाहिँ जिं सेयरिङ यानाच्वनागु खँ, थथे जुइ फु ने, थ्व खँ वये फु, थुइत चाहिँ झीत मछिंगु ढंगं वल धाःसा, थुइत झीसं गय् यानाः पनेगु ले सा। दुने सुरुवात यायेमाल नि सा। उकिं झीगु आवश्यकता छु खः धयो हयेमाल छु। दकलय् तःधंगु खँ। आः व बैठक ला जिं स्वयेबलय् निगू स्वंगू च्वने धाल, जि व बैठकय् चाहिँ झी हे नं हनेबहःपिं नेवाः न्ह्यलुवात दु बैठकय् जि चाहिँ मरु। तर जि वनागु बैठकय् चाहिँ वय्कःपिं मथ्यं। अनं लिपा चाहिँ आः लगभग लगभग 1.5 लाख दु। आः उलय् चाहिँ छौ खाका चाहिँ जितः थःत लगे जूगु खँ, जिपिं च्वनाः चाहिँ कम से कम छौ खाका जक डेप्थय् वनेगु बाकी दनि। थ्व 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 तयेमाली धयागु पति खँ चाहिँ छौ चाहिँ खाका जुल। आः धइबलय् आः वइगु पति छिं स्वयादीगु पति व खाका चाहिँ नेवाःतय्सं स्वतःस्फूर्त रूपं व समर्थन याइगु पति अवस्था दु? मखु, व ला जिं आः व जिम्मा काये फइगु अवस्था ला जिं दइ मखु। जिं सोचे याना थन दक्व नेवाःतय्सं सोचे याये माः धइगु नं मखु। सर्फेसली स्वइबलय् तर जितः लगे जू, सुधार जुया वइच्वंगु अवस्था मखु, जितः लगे जूगु खँ चाहिँ गय् धकाः धाःसा जिं थूगु पति खँ, मखु ला। जिं स्वयेबलय् चाहिँ जिं गुलि नं छौ निगू इस्युत हया, मखु ला। व चिजत चाहिँ सम्बोधन यायेगु लागि नं झीगु लागि ऐन आवश्यक खः। अझ जिं सियां अप्वः खनाच्वंगु मेमेगु नं दइ फु, मेमेगु नं दुथाय्के माःगु दु। मर्म व भावना ला स्यू नि, स्थानीय मर्म व भावना छिं स्यू हिसाबं उखुन्हु पति छु कारणं विरोध जू धइगु चिज नं छिं स्यू जुल। तर व अनुसार पति व थुसिगु पति विधेयक व चिज ला हटे जुइ, व चिज चाहिँ हटे जुइ। गु झीसं मूल न्हाचः जिं न्हाचः नां कया, सार्वजनिक निजी गुथिया परिभाषां छेँ कया चाहिँ झीगु निजी गुथित नं चाहिँ व गु व्यवस्था व चिज चाहिँ हटे जुइ। तर व हटे जुइ धुंकाः नं छुं छुं चिज जिं धाइ नि, झीत हे आवश्यक दु, ऐनया व्यवस्था याके माः। झीगु हे माःगु थ्व छु। झीगु लागि हे माःगु चिज। झीसं मधाय्कं मेपिन्सं ला सी मखु व खँ। जिं प्रत्येक थासय् चाहिँ लबिङ चाहिँ जिं थःगु ढंगं चाहिँ यानाच्वना। आः थ्व विषयलय् चाहिँ हानं वय् ला नि, जिं खनागु स्वयां मेगु ढंगं नं जुइ फु छु। जिं खनागु या चाहिँ दक्व पाय्छि धइगु कथं मखु ला कि। जितः लगे जूगु खँ चाहिँ जिं ल्ह्वनाच्वनागु। लिपांगु अवस्था चाहिँ छु धयाच्वन धाःसा गुथियारतय्सं चाहिँ गुथि संस्थानं स्वयां चाहिँ स्थानीय सरकारं चाहिँ गुथि जात्रा व्यवस्थापन यायेत चाहिँ माक्व ग्वाहालि नं यानाच्वंगु दु, व्यवस्थापन नं यानाच्वंगु अवस्था दु। गुथि संस्थान चाहिँ उदासीनताया कारणं चाहिँ विभिन्न जात्रा पर्वत नं रोके जुयाच्वंगु अवस्था दु। जस्तै यलय् पायः जात्रा धाये, जस्तै पचलीया पचिमरः जात्राबलय् रुद्रविनायकया जात्रा छाय् मधाये। व गुथि संस्थानया उदासीनता मजूगु कारणं चाहिँ स्थानीय सरकार वये धुंकाः चाहिँ स्थानीय सरकारय् नं स्थानीय जनप्रतिनिधि वये धुंकाः चाहिँ आः सुरुचारु जुयाच्वंगु अवस्था दु धकाः नं धयाच्वंगु अवस्था दु नि। अज्याःगु अज्याःगु कारणं नं गुथि संस्थानया व उदासीनताया कारण, जस्तै छि वःगु ला 2 वर्ष दत धकाः धयादिल। थुस्यां न्ह्यः वइपिं प्रशासकतय्सं चाहिँ उकी मवःसे चाहिँ खालि गुथि संस्थानयापिं कर्मचारीत धइपिं तलब व भत्ता नयेत जक च्वनाच्वंपिं धइपिं नं द्वपं दु नि सा। मखु, आः व थ्व चिजत जिं फुक्क अस्वीकार यानाच्वने माःगु नं मरु, जवाफ बियाच्वने माःगु नं मरु, तर जितः लगे जस्तै स्थानीय सरकार, मखु, स्थानीय सरकार, मखु, चाहिँ राज्य सम्बोधन याये माःगु थासय् राज्यं ला सम्बोधन यानाच्वंगु अवस्था मखु। थुके चाहिँ गथे जुइ धाःसा गुथि संस्थानया दुने नं दक्व जात्रा पर्वतया गुथि संस्थान दुने मखु का, व नं नि, झीसं थुइके माःगु खँ व नं दु। जिं धाइ नि, थ्व गुथि संस्थान धइगु चिज, थ्व जात्रा पर्व धइगु चिज गय् यानाः स्वात धकाः धाःसा जग्गा नाप स्वात छु, झीसं व गय् यानाः वल धइगु चिज थुइके माल। वय् ला जग्गा नाप वल, व जात्रा पचिमरः पचली भैरवया जग्गा जमिन दुगु व छगू निगू जात्रा जुइबलय् चाहिँ पचिमरः जात्रा पचली भैरवया चाहिँ जात्रा व्यवस्थापन यानाच्वंगु दु। तर उइ नाप नाप जुइगु मेगु द्यःपिन्त चाहिँ व व्यवस्थापन यानाच्वंगु अवस्था। वय् ला नि, व जात्रा नं चाहिँ व गुथि नं निगू स्वंगू प्रकारया दु। जस्तै छुट गुथि, राजगुथि दु। राजगुथि धइगु जिं धाइ नि, राजगुथि दुने नं थ्व निगू स्वंगू जात्रा जक झीसं मरु धइगु जूसा, येँ यल ख्वपय्। गुथि संस्थान त मतलब स्वापू यानाः दइ मखु छु नेवाःतय्। उकिं थ्व फरक ढंगं चाहिँ वःगु चिज मखु ला। थ्व जिं हानं फुक्क चिज चाहिँ खुल्ला रूपं धाये छिंगु अवस्था चाहिँ मरु। छाय् पदय् च्वनाः छुं छुं चिज गोपनीयता नं दयेमाःगु अवस्था त दु मखु ला। आः व ई नं वइ जि, गुबलय् चाहिँ व दक्व चिज खुल्ला याये छिंगु अवस्था ई नं वइ। तर जिं धायेधुन खँ चाहिँ फुक्क जात्रा, फुक्क पर्व, फुक्क देगः, फुक्क झीगु पति चाहिँ व नाप गुथिं धइगु चाहिँ हानं दक्व गुथि संस्थानं स्वइ मखु। जस्तै उदाहरणया रूपय् चाहिँ ततःधंगु जात्रात गुथि संस्थानं स्वये म्वाःगु दु। स्वये म्वाःगु धइगु मतलब थःगु हे ढंगं चले जुयाच्वनीगु फुक्कं चिज दु नि। अले अयो चिजय् चाहिँ आः स्थानीय सरकारत वल। आः यलय् नं विभिन्न 30 वर्ष न्ह्यः दु, 35 वर्ष न्ह्यः दु, 50औं वर्ष तक मजूगु जात्रा। आः मनूतय्के सांस्कृतिक रूपं पुनर्जागरण चाहिँ वयाच्वंगु दु। वइच्वंगु कारणं नं जूगु खः। मूलतः ला छु धकाः धाःसा झीसं मयाकं सुनानं याइ मखु। संस्थान धइगु चाहिँ वय् छगू सरकारी निकाय खः। महानगरं नं छाय् यात वा चाहिँ स्थानीय संस्थान तलब व भत्ता नयेत जक खः। अब वइत चाहिँ मेगु ढंगं थुइकादी मते ला, जिं धाये नि। संस्थान तलब व भत्ता जक मखु, संस्थानं मयात धकाः धाःसा, संस्थानं चाहिँ यदि संस्थान मरु अवस्था जुल धकाः धाःसा, नेपाल, मखु, मखु, नेपाल, जिगु खँ न्यनादिसँ ला, नेपाःया चाहिँ ततःधंगु जात्रात छुं नं न्ह्याइ मखु। थ्व एकदमै, जिं एकदमै मखु ला निश्चिन्त जुयाः धाये फु। संस्थानं तलब व भत्ता जक नयाच्वंगु मखु। संस्थानं, यदि संस्थान मरु धइगु खःसा, व चिज चाहिँ जुइ मखु। स्थानीय सरकारया जक भरं चाहिँ छुं नं जुइ मखु। व चाहिँ एकदमै जिं गन गन चुनौती बीमाःगु खः। वय्कःपिं नाप च्वनाः नं धयागु दु थ्व खँ। मखु ला, इन्द्र जात्रा नाप सरोकार दुबलय् इन्द्र जात्राया सवालय् नं चाहिँ स्थानीय सरकार धाःपिं नाप नं जिं एकदमै च्यालेन्ज यानाः धयागु दु। जिम्मा का। गुथि संस्थानं छुं नं याये मखु, गुथि संस्थानं खर्च नये ध्यबा फुक्क बीत तयार। संस्थानत चाहिँ एकदमै फगत ढंगं चाहिँ आरोपित चाहिँ याये मज्यू। संस्थानं गुलि ज्या यायेमाः 100% यानाच्वन धकाः जिं मधया। तर यानाच्वंगु ज्यायात चाहिँ अवमूल्यन चाहिँ याये मज्यू। सुनानं जस्तै नि रथ दय्कल, रथ दय्काः चाहिँ दय्के धुंकाः चाहिँ रथ धइगु ला भवितव्य न्ह्यागु नं जुइ फु नि सा। रथय् चाहिँ छुं समस्या वल धाःसा गुथि संस्थान च्याकेगु, गुथि संस्थानया हाकिमत दायेगु। थ्व छु गुथि संस्थान? उकिं ला नि अविश्वासया खँ छगू थासय् दु। फुक्कं वइपिं मनूत चाहिँ जिं नि फुक्कं इमानदारपिं मनूत वल धकाः जिं व नं धाये मखु। तर छु धाःसा झीसं न्ह्याबलें नेगेटिभ, नेगेटिभ, नकारात्मक, संस्थान छुं हे मखु, संस्थान छुं हे मखु धकाः धायेगु खःसा, न्यनादिसँ ला, न्यना ला, संस्थान छुं हे मखु धकाः धायेगु खः, संस्थानं छुं मयात धकाः धायेगु अधिकार नं दइ मखु छु। उकिं संस्थान छुं खः, दुहां वनेमाल, वयेमाल, यायेमाल। जिगु इच्छा धइगु ला जिं यानाच्वनागु ज्याखँ धइगु जिं छु खः धाःसा, नेवाःतय् निंतिं गु जिं न्हाचः नं धया नि। गु छगू चाहिँ न्हापाया राज्यतय्सं राज्यपाखें यानाच्वंगु अथवा चाहिँ न्हापा गु ढंगं चाहिँ जुयाच्वंगु संस्थानपाखें जुयाच्वंगु व्यवहारया कारणं संस्थानप्रति नकारात्मक दृष्टिकोण यक्व दु। व चिजत जिं हानं वये ला नि नाजायज धकाः मधया। तर न्ह्याबलें नकारात्मक खँ जक धयाः, न्ह्याबलें चाहिँ संस्थान छुं मखु, संस्थानं वया तलब जक नइगु, भत्ता जक नइगु, ध्यबा जक नइगु धयागु खँ जक यायेगु खः धयागु खःसा जिं स्वयेबलय् झी चाहिँ थासय् थ्यनी मखु। मखु ला। जिं ला एकदमै धयागु दु, अझ नं प्रयास यानाच्वनागु खः, मखु ला। जिगु टर्म गुलि दइ, गुलि च्वनी धयागु थःगु हे थासय् दु। मूलतः जिगु उद्देश्य धयागु निता चिज उद्देश्य। छगू चाहिँ संस्थानया ऐन हयेगु खः। मेगु छगू चाहिँ थ्व नीतिगत रूपं छुं छुं चिज चाहिँ पारित यानावनेगु। आः जस्तै लिपांगु अवस्था चाहिँ आः बुंगद्यःया जात्रा वयेत्यंगु अवस्था दु। बुंगद्यःया जात्रायागु कयाः नं आः विवाद ब्वलनीगु अवस्था खनेदु। छाय्धाःसा बुंगद्यःयागु दय्कूगु किपुली अन याकः मिसातय्गु थासय्, अन बुंगद्यः व याकः मिसायागु मूर्ति दय्कूगु थाय् दु। व पानेजुतय्सं निरन्तर रूपं विवाद यानाच्वंगु अवस्था दु, वय्कःपिन्सं विरोध याना वयाच्वंगु अवस्था दु। आः बुंगद्यःयागु जात्राय् चाहिँ व पुजा मजुइगु खः ला धकाः नं विभिन्न खँत न्ह्यथनाच्वंगु दु, ब्वलनाच्वंगु अवस्था दु। तर थुकी गुथि संस्थानं चाहिँ प्रभावकारी भूमिका म्हिताच्वंगु अवस्था खने मदु नि। मखु, थ्व गुथि संस्थानं जानकारी व विषय मखु नि। तर गुथि संस्थानया रोबरय् ला मिटिङ ला च्वन, गुथि संस्थानया रोबरय् धयागु मखु, संस्थानय् दुने चाहिँ पहल चाहिँ जुयाच्वंगु दु। निश्चित गु इलय् आवश्यक जू, उ इलय् चाहिँ थ्व बारे गुथि संस्थानया चाहिँ थ्व सरोकारया विषय सरोकार मखु, सरोकार ला फुक्क चिज सरोकार खः। तर गु छु इलय् आवश्यक जू, व इलय् निर्णय जुइ न्ह्यागु चिज नं। आवंनिसें चाहिँ अब फुक्क चिज नं। तर आः गु इलय्, मखु, जात्रा वइ, जात्रा वइगु क्रमय् चाहिँ छु गन थाय् लाक उपयुक्त इलय् चाहिँ उपयुक्त ढंगं चाहिँ निर्णय जुइ। व विषयलय् निर्णय याये माःगु खःसा। अब मखु धाःसा जितः छु विश्वास दु धाःसा अन्तक भित्र थ्व विषय चाहिँ समाधान जुइ का। धइबलय् गुथि संस्थान चाहिँ कमा व फुल स्टपयागु भरय् चले जुइ जुल, सम्बन्धित थासय् चाहिँ स्वयाः चले जुइगु अवस्था चाहिँ मखु। आः छिं गय् यानाः थुइकादिल व छिं छिगु खँ जुल, मखु ला, कमा फुल स्टप धइगु नं मखु, छुं नं कथं मखु। संस्थानं माःगु थासय् चाहिँ माःगु ढंगं चाहिँ जस्तै विवाद ब्वलंगु ला स्यू नि। विवाद ब्वलंगु स्यूस्यां नं विवादय् चाहिँ गुथि संस्थान नाप सरोकार मदु का, जिं न्हापां धायेगु खँ चाहिँ व का। छाय्धाःसा अब छु छु छगू छगू पक्ष दयाच्वनी। कन्हय् वनाः वइगु इलय् चाहिँ छुं यायेमाल धाःसा संस्थानं निर्णय यायेमाःगु चिज निर्णय याइ। हला, न्ह्यागु नं चिज नं। छगू गुथि संस्थानया नं दायित्व जुइ नि सा। 1600 वर्ष न्ह्यःनिसें चले जुया मखु, थ्व विषयलय् चाहिँ झीसं, मखु, मखु, जिं धया नि, परम्परा चाहिँ दिकेगु ज्या चाहिँ संस्थान गबलें नं जुइ मखु। छगू खँ व खः, मखु ला। अले मेगु खँ छु नं खः धाःसा झीसं चाहिँ थुगु पति चाहिँ मर्म थुइके माल। छु खः ले सा थुगु भ्यालु धइगु चिज। फुक्क चिज नं नि, थ्व चिज चाहिँ कन्हय् वनाः चाहिँ धायेबलय् चाहिँ जनता न्हिकेगु, जग न्हिकेगु ज्या चाहिँ याये मज्यू, मुख्य खँ, मखु ला। स्वां तःवनेगु, पुजा यायेगु वा पुजा नाप स्वापू दुगु खँ धइगु चिज चाहिँ संस्थान नाप स्वापू दु। आः मेमेगु मिथक बाखं बिखं धइगु चिज सवालय् चाहिँ थःथःगु खँ त दइ। जिं उइत नं छुं ढंगं चाहिँ छुं धायेमाः आवश्यकता मरु। तर जिं थन ल्ह्वनात्यनागु खँ छु जक खः धकाः धाःसा संस्थानय् दुने, संस्थानं सु सु म्हसी ले धकाः धाल धाःसा दुने, जस्तै संस्थानं कानुनी रूपं संगठित मनूत जक म्हसी का। जस्तै जिमिसं म्हसी धइगु संस्थानं पानेजु जुइ, रकमित जुइ, सु सु जुइ। व नं स्वापू दयेमाल का। ठीक जू, उया दुने हानं मेगु स्वापू, व बरु वैधानिकता जुइमाल का। जिं धायेगु ला व का छु। उकिं थ्व व्यक्ति नाप स्वापू थ्व विषय मखु छु। छि नेवाः जुल, जि नेवाः जुल, कन्हय् जि च्वनागु थासय् छि नं च्वं हे फु। छिं थःम्हं स्यूगु खँ मेगु हे जुइ। छि थःगु थासय् च्वनाः कानुनं स्यूगु खँ मेगु हे जुइ। जिं अन दुने च्वनाच्वनाबलय् व जि व कुर्सी च्वनाबलय् चाहिँ जि छम्ह एज अ यलय् च्वंम्ह नेवाः, बुंगद्यःया जात्रा बारे जिं यक्व खँ स्यू जुइ फु, व्यवहारय् जुयाच्वंगु खँ नं स्यू जुइ फु। तर उइत चाहिँ कानुनी रूपं जिं गय् यानाः थुइकेगु धइगु खँ ला अन च्वनाः धायेगु ला व खँ जुइ। उकिं उपयुक्त जितः लगे जू थ्व समस्या वइ मखु। समयलय् मखु, समयलय् थ्व समाधान जुइ। छु जुया जुइ, आः व ला समय नं क्यनी का दुने। थ्व विषयलय् जिं स्वले अप्वः ताःहाकः, छाय्धाःसा न्ह्याथाय् नं जिं धायेगु विषय चाहिँ खँ ल्ह्वनाः चाहिँ अप्वः विवादित याःसां खँ मल्ह्वंसे समाधान याये। पानेजुत लिसे चाहिँ छिकपिनिगु निरन्तर रूपमा संवाद जुइच्वंगु व ला जुया जुइ नि। पानेजु नाप नं जुइ, वा झी बाराहीत नाप नं जुइ, हेवांत नाप नं जुइ, फुक्क फुक्क नाप छाय् व ला। तर वय्कःपिन्सं ला स्वां तः उनि मखु, छगू जक विषयलय् खँ ल्हानादी मते ला। छगू जक विषयलय् जि नाप ला खँ हे जू मदुनि का धकाः धायेमाल ला। व विषयलय् ला पानेजुं नं उन छकः ज्ञापन पत्र छगू ब्यूगु दु। मेगु व धुंकाः चाहिँ मेगु छुं हे खँ जू मदुनि। जिं वय्कःपिन्त धयागु नं व हे खः। उपयुक्त इलय् उपयुक्त ढंगं यायेमाः, समाधान यायेमाः, थ्व विषयलय् आवंनिसें थथे याये धायेगु विषय चाहिँ मखु। हस्, समय व संवादया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछाना। हस्, ज्यू, थःगु खँ नाप संस्थानया खँ तयेगु ह्वःताः बियादिल। नेपाल मण्डलयात आपालं सुभाय्। हस्, ज्वजलपा।